संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमन शनिवार, आज 30 तारीख 2021 के आदित्य सोनी यहाँ बहुत शानदार बर्थडे पार्टी हमन मनाए हन। और जो कि मैं हर संगवारी मन ला संदेश दूँ, आजकल युवा संगवारी मन नशीला पदार्थ सेवन करके अपन जीवन ला नष्ट करथे। उमन ला मैं संदेश दूँ कि अपन फैमिली के साथ में एंजॉय करो और आप मन नशा पदार्थ जैसे पदार्थ ला सेवन नहीं करना है और शुद्ध शाकाहारी बनना है। और आप मन संगवारी हो, यूट्यूब चैनल के माध्यम से देखत हो, जो कि अपन मया दुलार आशीर्वाद देत रही हो। संगवारी हो, एला कहिथे बर्थडे पार्टी, जो कि आप मन बहुत शानदार ढंग से मनाए जाथन। और नीचे में बैठ के खाना ला ऐसे खाए जाथे संगवारी हो। आजकल हमन देखथन कि काफ़ी जगह म खाना ला अनाप तनाप फेंके जाथे, जो कि खाना के मान सम्मान, मान प्रतिष्ठा, जो अन्न ला हमन न्यौछावर करथन, जेकर लिए हमन दिन रात मेहनत करथन। संगवारी हो, आप मन ये अन्न के मान सम्मान रखव और हमेशा आप मन कभी भूख मत मरो और कभी भी कोई दुविधा ना आए। एकर से मैं भगवान से कामना करता हूँ, सदा सुखी भवंतु। और आज आदित्य सोनी जी के सुपुत्री के सेकंड बर्थडे रहिस हवय, तो मैं कामना करता हूँ हमेशा आदित्य सोनी जी आगे बढ़ते रहें और भगवान ओकर परिवार ला सदा सुखमय जीवन व्यतीत होते रहे। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, वंदे मातरम। सब टाटा करो, टाटा करो, टाटा करो, टाटा करो। हाँ। सब बहुत शानदार लगिस हे, मोला आए में बहुत आनंद लगिस हे भैया। सब टाटा करो, टाटा करो भैया। संगवारी हो, बहुत खुशी मन के साथ, बहुत मस्ती, बढ़िया नॉर्मली ढंग से मनाए करा संगवारी हो। आजकल बर्थडे ला भी अनाप तनाप मुंह लगाथे काफ़ी सारे लोगन मन और इन्वेस्टेड करथे संगवारी हो केक खाए के, और कामना करे जाथे कि लंबा आयु के लिए। हाँ सोनी जी, टाटा करो। हाँ संगवारी हो, आदित्य सोनी जी जो कि बहुत शानदार ढंग से बर्थडे समारोह ला रखे रहिसे और बहुत बहुत शुभकामनाएं देथन आदित्य सोनी जी ला। हंसते रहो, मुस्कुराते रहो और अच्छा ढंग से हमेशा सदैव सुपुत्री के बर्थडे मनाते रहो। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, वंदे मातरम। जय।